जय लक्ष्मी माता, जय साईं बाबा। लक्ष्मी माता जय हो। अंदर भी लक्ष्मी पई आहे, उनमें भी वास दुख करे छॾिया। जय लक्ष्मी माता, जय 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 जय। हाँ पैसा वधंदा था वञनि। जय लक्ष्मी माता, जय हो जय हो। लक्ष्मी माता, माण्हू चवंदा आहिनि त जगदीश कुमार कंजूसा, मक्खी चूसा, कर पीला, कंहिंखे बि टको पैसो धन में कोन ॾींदो आहे। अरे मंदर में बि ॾखिणा कोन विझंदो आहे। हाणे लक्ष्मी माता तूं ई ॿुधाए, तोखे मां कीअं न मां पसीननि सां कमायो आहे। अरे हिकु हिकु ही बंडल मां कीअं ठाहियो आहे इहो त तोखे ई ख़बर आहे न। हाणे जेकॾहिं मां हिन तिजोरीअ मां सॼो माल कढी वतां विराईंदो त मां त रोड ते अची वेंदुसि न। अरे वरी मुंहिंजी लक्ष्मी बि ॿियनि वटि हली वेंदी न बाबा न, मुंहिंजी लक्ष्मी मूं वटि हुजे। जय लक्ष्मी माता। ओ सेठे वाधूमल जो फोन अथव। अरे बेवकूफ़ कंहिं जाइ जा, तोखे घणा दफ़ा चयो अथमि त जेॾी महिल मां पूजा में वेठो हुजां कंहिंजो बि फोन अचे त चवंदो कर रॉन्ग नंबर। चई छॾे रॉन्ग नंबर आहे। जीअं तव्हांजी मर्ज़ी साईं। जीअं तव्हांजी मर्ज़ी। अरे रख बाबा जल्दी, वरी गीतनि में हेॾे अचे। इहा चाबी त मूं वटि ई हूंदी न, भले हाणे अचे। पैसा ॾोकर सभु तिजोरीअ में बंदि। जय साईंनाथ। हेलो, केरु साईं? मोलो माइटनि वारो? अरे साईं, तव्हांखे केतिरा दफ़ा चयो आहे त मुंहिंजे कैटेगरीअ वारो घर हुजे त ॿुधाईंदा कयो। तव्हांखे 3 रुपया अजाया ज़रूरु आहिनि, पर मूंखे टाइम कोन्हे न, सम्झंदा ई कोन न। रखो फोन। कमाल आहे, अखबार में भी हाणे माण्हू शादियुनि जा इश्तिहार था ॾियनि। 54 साले जे जवान जे लाइ हाणे ॿुधायो, 54 साल जो जवान 35 साले जी छोकिरी खपे, उहो बि सुशील सुंदर ऐं गुणवान। हे भेणा, अखबारनि वारा हिननि खे ॿुधाईंदा त छोकिरीअ खे छा ईंदो आहे। असां त ॿुधाईंदासीं। छोकरी पढ़ियल गढ़ियल आहे, रोटी पाणीअ में सुठी आहे, भर्त ईंदो अथसि, सिलाई ईंदी अथसि, सभु ॿुधाईंदासीं। हे भेणा छा ॿुधाईंदा? कंहिंजी फोन आहे वरी? हलो हेलो। हा साईं हलो। साईं मां मिर्चूमल फुलवाणी। हा साईं मिर्चूमल, कहिड़ो हाल आहे? मारा जमी सुञाणो? हा साईं, बड़ौदा मां पिया ॻाल्हायो न? हा साईं, चओ ॿियो कहिड़ो हाल आहे? साईं भला मुंहिंजो कमु न्याणी जो किथे पहुचायव? साईं कहिड़ो कमु? साईं मुंहिंजी न्याणी जो फोटो खणी विया हो, बायोडेटा में थी विया हो। अरे साईं छा ॿुधायांव, वरी छा थियो? साईं कल्ह ई अञा भोपाल मां आयो आहियां हिकिड़ी शादी पताए करे। अच्छा अच्छा। हिकिड़े टाको भिड़ाया आहिनि मूंते। हाणे साईं बस तव्हांजो ई नंबर आहे? पक्के? हा साईं बिल्कुलु। साईं बोला बराबरि कजो। साईं बिल्कुलु अहिड़े ई आटे फेरे में लॻो पियो आहियां मां। हा साईं चिंता ई न कयो, मां तव्हांखे साम्हूं खां फोन कंदोसांव। अरे हा, हिन जगदीश कुमार जो पुटु जेको अमर हो, उनजो बि त फोटो ऐं बायोडाटा मूं वटि पई आहे। अरे उनखे जो पटाइणो आहे, हिन जे लाइ उहो ई सही रहंदो। मां बि हाणे ई निकिरां थो पियो। अरे साईं ॻाल्हि ई न पुछो, वञी करे हीअ रही थो।
हेलो हाँ साईं मां जगदीश कुमार थो ॻाल्हायां हाँ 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 ठीकु आहे न हाँ साईं हाँ अरे साईं तव्हां परवाह ई न कयो हाँ हाँ साईं तव्हांजे धुन चांवरनि जी एजेंसी जेका मूंखां ई आहे न उहा सचुपचु हली पई अथव हाँ हाँ अरे तमामु सुठो रेस्पॉन्स मिली रहियो आहे अरे साईं वरी ॿी ॻाल्हि ॿुधो न अॼु छा आहे विस्पति जो ॾींहुं आहे न मां साईं बाबा जे मंदर ते वेंदो आहियां उते तव्हांजो धुन बासमती चांवरनि जो पैकेट बि साईं बाबा जे मंदर ते अरदास तौरु चाढ़े थो अचां हा हा साईं तव्हां परवाह ई न कयो साईं बाबा वेठो आहे न उहो पाण ई असांजी एजेंसी खे हलाए छॾींदो असांजी एजेंसी हली पई आहे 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 हा हा ठीकु आहे ओके अरे गीदन ओ गीदन अरे गीदन छा थियो साईं ख़बर अथई छा अरे धुन बासमती वारे जो फोन आयो हुई अच्छा अरे ॾाढो हुनखे लॻो पियो आहे भई मुंहिंजी एजेंसी हलायो चयोमांसि हली पई अथव हली पई हली अथव पई आहे न साईं बिल्कुलु हली पई आहे न केॾो हा, हा। असांखे रिस्पॉन्स आहे मार्केट में बिल्कुलु साईं ऐं इन करे ख़बर अथई न अॼु कहिड़ो ॾींहुं आहे अॼु विस्पति आहे न साईं हा विस्पति ॾींहुं असां किथे हलंदा आहियूं साईं बाबा जे मंदर ते हा त हीअ चांवरनि जो पैकेट उते असां अरदास तौरु चाढ़े ईंदासीं साईं बाबा जे मंदर में हा त मां गाॾी हींअर ई थो कढां छो छा थियो साईं छा थियो गाॾी कढंदे हा छो गाॾीअ में हलण सां तोखे ख़बर आहे न पेट्रोल घणे जो भरंदो 100 रुपए जो पेट्रोल भरंदो पोइ छा थी पियो साईं अरे बेवकूफ़ कुझु वापारी दिमाग़ रख शटल रिक्शा में ॿी रुपए में हलूं था भई सम्झी हले वा गाॾी कढण हल हे असांजो जगदीश कुमार सेठ अथव न हिक क़िस्म जो छा चइजे हुनखे पको कंजूस मारवाड़ी मक्खी चूस वरी कुझु चए छा न मां चयो साईं हीअ असांजी एजेंसी हली पई आहे नी हा जे इहा अञा हली पए नी त तव्हां मुंहिंजी 1000 रुपया पघार वधाए छॾिजो ठीकु आहे ॾिनी में हा नी साईं सम्झ ॾिनी में त हलो हीअं कयो नी हा। तव्हां बीहो त मां शटल रिक्शा खे ॾिसी अचां हा हा ठीकु आहे ठीकु आहे 10 रुपया भाड़ो थींदो आहे हा थींदो आहे अरे 20 रुपए में रोज ईंदा आहियूं यार 10 रुपया कीअं थींदा गीदन तूं कार्ड ॾिस हा वठ हे असांजो काॾे वियो विजिटिंग कार्ड जय साईनाथ जय साईनाथ जय साईनाथ जय साईनाथ इहे सभु ॻाल्हियूं पूरियूं कंदा त मां 10 जो नोट हींअर ई तव्हांजे चरणनि में अरदास तौरु रखां थो जय साईनाथ जय साईनाथ साईं 10 रुपए में 10 ॻाल्हियूं ईअं कीअं थींदो साईं बाबा तव्हांजो ई कोन छो कोन मञींदो बचपन जो यार आहे साईं ॿुधो न तव्हांखे जे पेट में सूर हुजे त पेट वारे डॉक्टर खे ॾेखारींदव न हा हा
जे कन में सूर हुजे त कन वारे डॉक्टर खे ॾेखारींदव न। इहा बि ॻाल्हि बराबरि आहे। ऐं जे वरी अखियुनि में सूर हुजेव त अखियुनि वारे डॉक्टर खे ॾेखारींदव न। हा त पोइ 10 रुपए में अलॻि अलॻि डॉक्टर खे अलॻि अलॻि फी ॾींदव त तव्हां सम्झो न 10 रुपए में साईं बाबा तव्हां जूं ॻाल्हियूं न मञींदो। हाँ मूंखे सभु ख़बर आहे। तूं मूंखे गोल गोल घुमाइण थो चाहीं, चक्कर में आणण थो चाहीं। अरे चरिया फैमिली डॉक्टर सभिनी क़िस्म जो इलाज कंदो आहे। साईं बाबा बि मुंहिंजो फैमिली भॻवानु आहे, सम्झे। जय साईनाथ, जय साईनाथ। साईं हीअं कयो नी, मूंखे जरा प्रसाद 2 दफ़ा ॾिजो। प्रसाद मूंखे ॾाढो वणंदो आहे कि न। हल हाणे हल, प्रसाद ॾाढो वणंदो आहे। जिते किथे असुल टंगियो बीठियूं आहीं, हर ॻाल्हि में ॾाढींदो। हल हाणे हल बेवकूफ़। सुभाणे कॉलेज में डांस जी कॉम्पिटिशन आहे ऐं उहो बि अमर जे साम्हूं। सुभाणे मूंखे कुझु अहिड़ो करणो पवंदो जो अमर जे दिलि में मुंहिंजी जॻह ठही वञे। पसंदि त उहो मूंखे कंदो आहे, पर शादीअ जे चकर में बि त आणणो आहे हुनखे। त कोमल उथ ऐं ॾिसां थी हाणे अमर मुंहिंजे चकर में कीअं नथो अचे। सॼो ॾींहुं रुगो कार्टून फिल्मूं ॾिसणियूं अथई। घर में तूं कार्टून घटि आहीं। इहे ॾंद छाजा थो कढी, खिलण छॾींदे कोन। हलंदड़ हली पढ़ाई नहीं कर। बेवकूफ़, लाइट जो बिल कोन थो अचे। सॼो ॾींहुं कार्टून ॾिसजे। अॼुकल्ह जे हिननि टीवीअ ते जुदा जुदा चैनलुनि हाणे ॿारनि जी सचपच सत्यानाश करे छॾी आहे। अरे मुंहिंजी मञो न त जेॾहिं तव्हांजा ॿार कंजूस मक्खी चूस क्या में खंड न विझजे, चमकियो हिलाइजे, मिठी थी वेंदी। मिठी असाई पढ़ियल आहियां त इंग्लिश अखबार न पढ़ंदुमि छा सिंधी अखबार पढ़ंदुमि। पर साईं सिंधियत जे नाते तव्हांखे सिंधी अखबार घुराइणु खपे। खपे सिंधियत जे नाते मूंखे हलियो आहे सेखारणु। जॾहिं घुराईंदुमि पाण ई घुराईंदुमि, तोखां कोन सलाह वठंदुमि। खंड त न विझाई न खाली चमचे सां हिलाई मां वञी ॾिसां मां तरस हा कोन्हे। ईअं त तूं ॾाहो ऐं सम्झू सियाणो मुंहिंजो गीदड़ आहीं, पर कॾहिं कॾहिं भुल करे विझंदो आहीं। इन करे कंफर्म थो कयां। हर ॻाल्हि में ॾाढे थो कुतनि वांगुरु। तो कुझु चयो छा? मां चयो तव्हां जहिड़ो सेठ मूंखे काथे मिलंदो? सतनि जन्मनि में कोन मिलंदो नी। बिल्कुलु बिल्कुलु। मां भॻवान खे इहा ई प्रार्थना कंदो आहियां, ॿिए जन्म में मोकिले न न कड़पीले जे घर नौकर करे कोन मोकिलजां। छा चए? मां चयो तव्हांजे घर ई जनम वठां, मां त मुंहिंजा 7 भाग साईं। थोड़ी बचाई थी मैं, तू पी छॾ भले लय कर।
मूंसां गॾु हूंदे ईअं ई जलसा कंदे। लगे तो यो ही घर तो नेम प्लेट अभी कान हई तई काथे। अरे हे छाए ये तो बिना कलर वारो दरवाजो। हाँ अरे दिन यही नेम प्लेट आए लगे तो भेणा कंजूस मक्खी चूस छा आणाईंदो कलर। यो ही हुंदस मूंखे लगे तो। हल भगवान दास हल हल अंदर चाड़ गाड़ी स्टैंड ते। हिननि मिटिन माइटिन वारनि त हणी नक में दम करे छॾियो। अरे घणा ई दफ़ा चयो थी मान मूंखे नंढे वॾे घर में छोकिरे जी माइटी कराइणी कोन्हे। तब सुबुह मस थींदो त ट्रेन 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 घंटी शुरू करे छॾंदा टेलीफोन जी। हलो ही घर मिलियो आहे हू घर मिलियो आहे साईं खणी अचां मिटी माइटी तव्हांजे छोकिरे लाइ। अरे न खपे भाई मिटी माइटी। घणा दफ़ा तव्हांखे चयो आहे समझंदा ई कान न। इन ई चक्कर में लॻो पियो आहियां त भॻवान दास में बेभोलड़ो ईंदो कि न बेभला ईंदी। केतिरनि खां ई पुछूं साईं तव्हांखे ख़बर अथव भॻवान दास में बेभोलड़ो ईंदो या बेभला ईंदी। पर अॼुकल्ह सिंधी केरु पढ़े ई कोन थो नी। हर को पंहिंजा ॿार इंग्लिश मीडियम में थो पढ़ाए। अड़े कंहिंखे सिंधी ईंदी बि हूंदी नी त अगली अलफ़ बेभला बेबकरी सभु विसरी वियो अथनि। पर मां त सिंधी आहियां न। सिंधी स्कूल में पढ़ियो आहियां भले 5 दर्जा ई पढ़ियो आहियां पर पढ़ियो त सिंधी आहियां नी। मां बि अॼु सेठ खां पुछी कहकाणी करे ई रहंदुमि त भॻवान दास में बेभोलड़ो ईंदो कि न बेभला ईंदी। साईं हिकिड़ी ॻाल्हि पुछांव दिलि में त न कढा। हेॾे हेॾे जी पुछ। चओ वक़्तु छा पकड़ो अथई? साईं मां 8 ॾींहंनि खां इन ई चक्कर में लॻो पियो आहियां त भॻवान दास में बेभोलड़ो ईंदो कि न बेभला ईंदी। छा थियो साईं? वरी जो छा पुछे? साईं मां पुछो भॻवान दास में बेभोलड़ो ईंदो कि न बेभला ईंदी। समझ में न आयो। मां कुछ गलत चयो छा? तोखे ख़बर कोन्हे त मां इंग्लिश मीडियम में पढ़ियल आहियां। मूंखे कीअं ख़बर पवंदी भॻवान दादा में बेभोलड़ो ईंदो कि न छा छा चई पियो अखर? बेभला ईंदी। हा बेभला ईंदी। मां समझो तव्हां त इंग्लिश मीडियम में पढ़ियल आहियो पर तव्हांजो पीउ उनजो पीउ उनजो पीउ उनजो पीउ त पाकिस्तान में सिंधी पढ़िया हूंदा नी। थोड़ो घणो तो छा चवंदा आहिनि वारसे में ईंदो आहे न। वारसे में त न ईंदो आहे ने माण्हू उनखे कंटिन्यूस रखंदो आहे। हिते त डिसकंटिन्यूट आहे न। पर साईं मां बि हिकु कहाणी करे ई रहंदुमि त भॻवान दास में बेभोलड़ो ईंदो कि न बेभला ईंदी। ख्यालनि में खोइजी वई छा बेभला जे चक्कर में? वंडे तो ॿाहिरि घंटी थी वञे बिल्कुलु तो जलाई पियो। केरु आहे ॾिस। इजो साईं आयुसि इजो। हा साईं। अरे सेठ जगदीश कुमार वेठो आहे। पर तव्हां केरु आहियो साईं? अरे चए त भगवान दास बेरूमल बोधाणी आयो आहे माइटिन वारो। भगवान दास बेरूमल बोधाणी बेभला बेभोलड़ो बेभला कम थी वियो। अंदर हलिया अचो। वेठा आहिनि न। अचो अचो भाई अचो। राम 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 राम। अरे गीता न हे ता खण पंहिंजा भोलड़ा लाइ छा रखिया अथई? वियो वियो साईं वियो। हे खण ना हेॾा अच हेॾा अच ॿुध तूं अगरि मूंखां पुछी पियो न हा त भॻवान दास में बेभोलड़ो ईंदो कि न बेभला ईंदी। हा इहो ई भॻवान दास आयो अथई। पाण न कंदा पुछऊं। साईं हिकिड़ी ॻाल्हि पुछांव दिलि में त लॻंदा न। चओ चओ। साईं तव्हांजो नालो भॻवान दास बेरूमल बोधाणी। त ॿुधायो
अब भगवान दास में बे बोलणो इंदो कि न बे भला इंदी भगवान दास सुबह खां वठी करे रट लगाई अथई मूंखां बि घणा ई चङा ई दफ़ा पुछियो अथई पर मां त इंग्लिश मीडियम में पढ़ियल आहियां न इन करे तूं ई घणी ॿुधाई तुंहिंजो त नालो बि भगवान दास आहे भगवान दास में बे भोलड़ो बे भला हा भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला हा भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला अरे यार 47 सालन का मां ही पे तो यो सोचा त भगवान दास में बे भोलड़ो इंदो कि न बे भला इंदी हेडे अच तोखे जेकने खबर पवई न त मुखे घणी बुधाए जाए समझी त चेबो हिते हरई रिढूं बुथकारियूं कंहिंखे ई ख़बर कोन्हे त भगवान दास में बे बोलड़ो इंदो कि न बे भला इंदी पर साईं तव्हांजे माइटन तव्हांजो नालो रखियो आहे भगवान दास हा सेठ भेरूमल ई रखियो हूंदो न हा ऐं तव्हांजी वरी सरनेम बि बोधाणी आहे पोइ तव्हांखे ई ॿी टका न त बे बोलड़ो ईंदो कि न बे भला ईंदी साईं हाणे मां सभिनी खां पुछो सभु आहिनि इंग्लिश मीडियम में पढ़ियल चाहे मास्टर हुजनि चाहे प्रिंसिपल हुजनि सभु इंग्लिश मीडियम में पढ़ियल ख़बर कंहिंखे पई कान थी पई हा अरे हा मूंखे यादि आयो हा अरे मुंहिंजो हिकिड़ो दोस्त प्रोफेसर पंजवाणी आहे न हा अरे वो सिंधी लिटरेचर सां ई पढ़ियल आहे अच्छा पाण ॿई उन खां ई था हली पुछूं त भगवान दास में बे बोलड़ो ईंदो कि न बे भला ईंदी वणी मूंखे त मुंझाए छॾी भगवान दास में बे बोलड़ो कि न बे भला साईं तव्हां छो था पओ भगवान दास जे बे बोलड़े जे चकर में हिनखे मोकिलियोसि पाण ई टेंशननि में वेंदो टेंशननि में ईंदो पंहिंजो कहिड़ो कमु अच्छा ईअं ठीकु आहे ईअं ई था कयूं बे भोलड़ो कि न बे भला भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला साईं कोई कमु हुए छा ॿियो भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला गिदन बैग भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला अरे यार भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला दास में बे भोलड़ो कि न बे भला भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला अरे भगवान दास में बे भोलड़ो कि न बे भला अरे भाई भगवान दास पेट्रोल खलास थी वियो छा उड़ी ये मां छा पियो कयां गाड़ी यहीं पियो खणी वञा अरे उन भगवान दास जे बोलड़े त मूंखे अरे अहिड़ो मुंझाए छॾियो आहे किॾे पियो वञा किॾां पियो अचां अरे मां त माइटीअ जे कम सां वियो हुउमि ए भेणा मूंखे अहिड़ो मुंझाए छॾियईं अहिड़ो मुंझाए छॾियईं हल भगवान दास गाॾी मड़ाए हल भगवान दास में बे बोलड़ो ईंदो कि न बे भला ईंदी बे भला जा सका छा थियो वरी अरे हे भगवान दास भेरूमल बोधाणी अलाए कहिड़ो चङो गुर घर खणी आयो हुजे त मिटी माइटीअ जे कम खां आयो हो समझी तो इनखे भगवान दास जे बे बोलड़े बे भला में मुंझाए मारे हाणे घर वञी घर वारीअ खां बि पुछंदो त भगवान दास में बे बोलड़ो ईंदो कि न बे भला ईंदी ख़बर अथई इनजे घर वारे जो नालो को भगवान ही अथई डैडी डैडी वाधाई हुजेव अच्छा राजू मां न यूनिवर्सिटी में पहिरियों नंबर आयो आहियां हा पहिरियों नंबर आयो आहीं हा सदके वञे पोइ तूं ईअं ई पहिरियों नंबर आयो आहीं हैं अरे तुंहिंजे ट्यूशनुनि जे पुठियां मां केॾी फी भरी आहियां मुंहिंजी दिलि थी ॼाणे मैथ्स जी अलॻि ट्यूशन साइंस जी अलॻि ट्यूशन केमिस्ट्री जी अलॻि ट्यूशन बायोलॉजी जी अलॻि ट्यूशन हर महीने तोखे 12,000 रुपया ट्यूशन भले ॾिना आहिनि पहिरियों नंबर कयो आई त पोइ तीर कोन मारियो अथई पर डैडी आयुसि त मां पहिरियों नंबर न अरे कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे हिन में पर डैडी महिनत त मां कई न ठीकु आहे हल पर डैडी ॻाल्हि इहा आहे न सही रे
मुंहिंजा दोस्त आहिनि न जेके हाँ चाहिए ध्यान है तोड़े उन्हनि खे पार्टी ॾियणी आहे। हाँ हाँ अच्छा उन लाइ दोस्तन के पार्टी ॾियणी अथई। हाँ हाँ मां भी चवां पहिरें तूं छो थो भई अॼु उन लाइ मूंखे 1000 रुपया खपनि। 1000 रुपया 1000 रुपया तोखे पार्टी लाइ खपनि? तोखे ख़बर आहे रत जो कटोरो ॾियण खां पोइ भत जो कटोरो मिलंदो आहे। हीअं कर रंधिणे में वञ ऐं वटीअ में थोरी खंडु खणी अच सभिनी खे चपटी चपटी ॾिजांइ। मुंहुं मिठो कराइण जी ॻाल्हि आहे न कमु तुंहिंजो थी वेंदो। पार्टी जी पार्टी ऐं बचत जी बचत। ओ डैडी असां लाइ 1000 रुपया कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे। भॻवान जी दया सां असांखे हेॾा पैसा आहिनि। अगरि मां दोस्तनि खे पार्टी न ॾिनी त उहे छा चवंदा? जगदीश कुमार हेॾे वॾे अनाज जो वापारी ऐं उनजो पुटु ख़ासिस 1000 रुपए जी पार्टी नथो ॾे। 1000 रुपए जी पार्टी नथो ॾे। तोखे ख़बर आहे मां ही पैसा कीअं ठाहिया आहिनि? पहिरीं रुपए मां 100 100 मां 1000 1000 मां लख ऐं लख मां लखें रुपया ठाहिया आहिनि। तोखे पैसे जो क़दुरु आहे? ऐं ॿुधी छॾ मां पैसे खे बि पंहिंजे औलाद खां बि वधीक पालियो आहे। उनखे ई मां ओतिरो ई सद ॾिठो आहे सम्झे? त पोइ इहे पैसा पाण सां गॾु मसाण में खणी वञिजो। डैडी तव्हां हीअं मूंखे चमाटाणी सुठो न कयो। मुंहिंजो डैडी जेको ख़सीस 1000 रुपए लाइ पंहिंजे सिकील जे पुट खे लाखों हणी सघे थो त उहो बिना ॾेती लेतीअ मुंहिंजी कोमल सां कीअं शादी कराईंदो? हुन लाइ कुझु रस्तो कढणो पवंदो। हा हा ज़रूरु रस्तो कढणो ई पवंदो। इहो तव्हांजो भगवान दास जो भोलड़ो त न वेठो आहे न? न साईं। अड़े साईं अगण आयो हाणे मूंखे भुलाए छॾियईं। अध रस्ते तां मोटी पियो थो अचां साईं भगवान दास भोलड़ो अलाए छा पियो चए साईं। वेठो त कान्हे नी। चिंता न कयो साईं हींअर भाॼियूं वठण वियो हलिया। अच्छा हा साईं। राम राम साईं। हाँ राम राम साईं। बियो पर आयो मां ॻाल्हि त ॿुधो। हा साईं। अगणे आया हो वरी अध रस्ते तां वापसि वञी करे वरी वापसि आया आहियो ॻाल्हि छा आहे? हा साईं ओ मां मिटी माटीअ जे कम सां आयो हुउमि। अच्छा मिटी माटीअ कम सां? हा साईं ओ सूरत भोपाल वियो मां। अच्छा भोपाल मां कल्ह ई अचण थियो। हाँ उते हिकिड़ी छोकिरी ॾिठी आहे मां अमर जे लाइ हिकदमि जोरदार। अच्छा हाँ घर भी एकदम मस्त। छोकरी गुणवान सुशील सुंदर जण मुंडीअ ते टिक। साईं पर अमर सां ठेके या न ठेके मुंडीअ ते टिक हुजे या न हुजे पर साईं उनजे पीउ खे मूंसां ठेकणो पवंदो न। साईं ठेकंदो छो न ठेकंदो? साईं फर्स्ट क्लास घर अथव। फर्स्ट क्लास घर के रखो साईं पासे में। ॾियण वठण में छा वाधाईअ में छा रिंग सेरीमनीअ जो छा ऐं उन खां वधीक हाल जे अधु ख़र्च जो छा? साईं हाणे छोकरीअ वारा त थिया पूरा सारा। तव्हांखे टोटल मिलाए करे सम्झो वञी करे टोटल साईं तव्हांखे 2.5 लख ॾींदा। छा चयव? तव्हांजी हिम्मत कीअं थी आहे जगदीश कुमार अनाज जे वापारीअ जे छोकिरे जी शादी कराइण में 2.5 लख जी चवण जी हिम्मत कीअं कई अथव? अरे मां 2.5 लखनि में पंहिंजे छोकिरे जे पुट सां शादी न करायां। अरे पर साईं मुंहिंजी ॻाल्हि हिकिड़ी ॻाल्हि तव्हां कन खोले ॿुधी छॾियो। हा साईं जेकॾहिं 20 लख रुपया मूंखे ॾेती लेती वठी ॾेई सघो त ई ॻाल्हि कजो। 20 लख? हा ॿी हालत में हिते अचण जी ज़रूरत न आहे। 20 लख 11 थी वञो जल्दी कयो। साईं इन जे लाइ त वरी सोचणो पवंदो। भगवान दास पेरूमल भोलाणी 20 लखनि खां घटि घर सम्झ में अचेव त न खणी अचो हिते। ॿी हालत में तव्हां सम्झी था सघो इहो मनुष्य चेहरो मूं वटि वरी न अचणु खपे। जगदीश कुमार मां हिन जो बदिलो न वरितो न त मुंहिंजो नालो बि भगवान दास पेरूमल भोलाणी न आहे। हाणे ख़बर पवंदी त कंहिंजी शिकिल मनूस आहे। हरू भरू मिट्टी माटीअ वारनि खे ॾाढियो छो था एड़ो जो हलंदो त मिट्टी माटी थींदी कीअं छोकिरे जी? कुंवारो उमिरि भर विहारे वेंदुसि खटाण कजो। हाणे चुप करे तूं बि मूंखे ॾिसणो आहे मुंहिंजे छोकिरे खे कीअं मिट्टी माटी कराइणी आहे। हा ॾिसंदसि।
ए जगदीश कुमार पंहिंजो पाण खे सम्झे छा थो? 20 लख खपस देती लेती में 20 लख करे ने पीर ठन। अरे कहानी चे लूली लंगड़ी चे 20 लख वठी दिया। 20 लख 40 लख वठी दिया। पर न सुशील खपे, सुंदर खपे, गुणवान खपे। 20 लख खपस। पर मां भी जगदीश कुमार तो खां बदलो न वरतो न त मुंहिंजो नालो भी भगवान दास बेरुमल पोधाणी काने। वो भले कुछ भी थी वञे। ये जो ॾेती लेती में हेॾा लख था कुरनि त छा अहिड़ो घर मिलंदो या सॼी ज़िंदगी मुंहिंजो पुटु कुंवारो ई रहंदो? छो? पर मां ईअं थियण न ॾींदसि। निंड कोन थी अचे? निंड त तव्हांखे बि कोन थी अचे? हा ॻाल्हि त सही आहे, निंड मूंखे बि कान्हे। पर मूंखे हिकिड़ी ॻाल्हि जी चिंता आहे बस। हा, असांजे ॿार जे लाइ हिकु सणबो सुखियो सताबो पैसे ॾोकर वारो घर मिली वञे ऐं मां हुन सां उनजी शादी कराए छॾियां। पर हर कोई माइट चाहींदो आहे कि हुनजे ॿार जे लाइ हिकु सुठो सणबो ऐं पैसेदार घर अचे। पर जेकॾहिं अहिड़ो घर न मिले त छा मुंहिंजो पुटु हमेशह जे लाइ कुंवारो रहंदो? अरे तूं बि चेरी आहे। उन ॾींहुं पाण पंजवाणी जे घर पार्टीअ ते न वियासीं? हा। उते मुंहिंजो दोस्त चंदनाणी आयो हो। वॾो इंडस्ट्रियलिस्ट आहे। ऐं उन सां मुंहिंजा सुठा नाता बि त आहिनि बिजनेस जा। ऐं मां हिकु रांदि खेॾे रहियो आहियां। उन चंदनाणी वटि मिटनि माइटनि वारो माण्हू मोकिले ॾिनो अथनि पंहिंजे अमर जे लाइ। ऐं सम्झां थो त हा थी वेंदी। बसि हू मुंहिंजे चक्रव्यूह जे चक्र में हिकु दफ़ो हा थी वञे, फासी वञे। बसि पोइ त पैसा ई पैसा मिलंदा, लखे रुपया। मुंहिंजो सपनो साकार थींदो, 20 लख मिलंदा। ऐं जे न मिलनि त पोइ छा थींदो? ओहो, हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾिजो, जेकॾहिं उते हा थी त ठीकु आहे, जे न थी त पोइ मां जिते चाहींदसि पंहिंजे पुट जी शादी न के कंदसि, सम्झो? ऐं तूं बि कन खोले ॿुधी छॾ, मां बि जेकॾहिं अमर जी शादी कराईंदुसि त कंहिं वॾे घर में कराईंदुसि, पोइ मूंखे हुन लाइ कुझु बि छो न करणो पए। मूंखे वॾे घर खां वॾे घर जी नुंहुं खपे, वॾे घर जी छोकिरी खपे, सुहिणी सुलक्षणी, भले पैसो हुजे या न, मूंखे पंहिंजे हॾनि जो सुख खपे, सम्झो? तूं वापारी दिमाग़ न रखी सघंदी आहे। जीअं वणे तीअं कर, मुंहिंजो मथो न खा। चो छो सॾ कर सॾ करायो हिते?
काई गाल त हूंदी न, पर हीअं रुसी वेंदी है, थोड़ो हिन पासे न्यार, थोड़ो मुस्कुराए त कुछ दिल मां निकरंदो न। अच्छा चओ छा चवणो अथई? कढ जेके दिल मां कढणो अथई। ओहो कोमल, जॾहिं खां न मां तुंहिंजी डांस कॉम्पिटिशन ॾिठी आहे तॾहिं खां मुंहिंजे दिलो दिमाग़ में तूं छाइजी वई आहीं। सच? सच तुंहिंजो कसम। मां तोखे छा ॿुधायां, राति जो ख़्यालनि में तूं थी अची, ॾींहं सपननि में तूं थी अची, बसि सॼो ॾींहुं तूं ई मुंहिंजे दिलो दिमाग़ में छाइल आहीं। ऐं हाणे मां त नकी करे छॾियो आहे। नकी करे छॾियो? छा नकी कयो आहे? कैसा नकी कयो? ॿुधाए त कोई कहिड़ो तुंहिंजी ज़िंदगी में? अरे बाबा ये दाढ़ी छो थी? दाढ़ा न, मां नकी करे छॾियो आहे त हाणे मां शादी कंदुसि त सिर्फ़ तोसां ई कंदुमि। पक? पक? अरे बिल्कुलु पक। मां त छा, मुंहिंजो पीउ बि तोसां शादी। ए हलो, मूंखे तुंहिंजी पीउ सां न तोसां शादी करणी आहे। ओहो, अरे मां पंहिंजे लाइ त चवां थो न। सच में? तुंहिंजी कसम। अजी पक ई पक, डैडीअ सां कोमल जी ॻाल्हि करे छॾींदुमि, न त कोमल आत्महत्या कंदी। ऐं अगरि वो आत्महत्या कंदी त मां किथे वेंदुमि? ऐं मुंहिंजे डैडी खे त खपनि 20 लख, पर कोमल जो पीउ आणींदो किथां? न न अमर, अॼु तोखे कुझु करिणो पवंदो। हा हा, मां हिन जे 20 लख जे करे मां पंहिंजे प्यार जी कुर्बानी न ॾींदुसि। सेठ सदाराम, साईं कहिड़नि ख़्यालनि में गुम थी वियो? यार न पुछ। आए त सुख न पुछ यार। पर साईं तव्हां शाइर माण्हू, खुश मिजाजी माण्हू, हमेशह खिलमुख चेहरो रखंदड़ माण्हू, वरी तखलस बि रखियो अथव प्यारल, पोइ ईअं उदास हलंदो त यार कमु कीअं हलंदो? छा ॿुधायां यार। पर तॾहिं बि यार ॿुधायो त सही ॻाल्हि छा जहिड़ी ॻाल्हि ई न आहे यार। अरे पर यारनि सां सूर न वंडींदव त कंहिंसां वंडींदव? चवंदा आहिनि त दिलि जो बोझ हल्को थींदो आहे। यार सच्ची ॻाल्हि त इहा आहे त मुंहिंजो हिकिड़ो ई सिकील थो पुटु। अच्छा अच्छा, तोखे त ख़बर आहे न। हा हा, हिकिड़ो ई पुटु आहे न। बरोबर। उनखे केॾो न नाज़नि सां निपायोसीं, पालियोसीं, पढ़ायोसीं, लिखायोसीं, डिग्री वठी ॾिनसीं, छा न कयोसीं। ऐं उन पुठियो छा न असांजूं तमन्नाऊं हूंदियूं। पर तॾहिं सुठे घर में शादी कंदो, सुठो माल पाणी आणींदो, सुठो शान शौकत थींदो। सही आहे, पर छा ॿुधायां यार। पर बि ॿुधायो साईं छा? हाणे मुंहिंजे आसां ते पाणी पेरे छॾी। ओहो, पर बि ॻाल्हि कहिड़ी आहे, माजरा कहिड़ी आहे साईं? लव मैरिज करे आयो थी यार। लव मैरिज करे आयो? हा हा। छा ॻाल्हियूं था कयो? सच्ची तो ॻाल्हि ॿुधायां यार। तव्हांजो छोकिरो आहे लव मैरिज? हा। अरे यार पोइ त तव्हां ढिलायो। अरे जेकॾहिं जी जॻह ते मां हुजां ऐं तव्हांजो छोकिरे जी जॻह ते मुंहिंजो छोकिरो हुजे न, अरे पिस्तौल खणी करे 6 ई सीने में गोलियूं ठाके छॾियां। लव त छा, पर ए लखर जी माना बि हुनखे सम्झण मांगी पइजी वञे। छा ॻाल्हियूं था कयो सेठ साहिब? बस यार छा ॿुधायां। होॾां आपघात, हेॾां 6 गोलियूं। हलो भाई हलो। राह दे ए गुरु राह दे, ए साईं राह दे, आया ॾाढो मुंझल सईं का वाह दे। राह दे मुंझल सही का वाह दे। राह दे राह दे राह दे राह दे। झूलेलाल झूलेलाल, हाणे तूं ई कुझु रस्तो ॾेखार। मां त अॼु ॿिन्ही पासे फाथो आहियां। मुंहिंजे पीउ खे ॾेती लेती में खपनि 20 लख। ऐं मां जे कोमल सां प्यार कंदो आहियां, उन जो पीउ आहे वीचारो ग़रीब, उहो 20 लख किथां ॾींदो? झूलेलाल हाणे तूं ई कुझु रस्तो ॾेखार। जे कोमल सां मां शादी नथो कयां त उहा अपघात कंदी, ऐं अगरि मां पंहिंजे पीउ जी ॻाल्हि मञां थो त झूलेलाल मूंखे अपघात करणो पवंदो। हाणे तूं ई कुझु रस्तो ॾेखार झूलेलाल, तूं ई कुझु रस्तो ॾेखार। अरे हाँ, रस्तो तो मिली वियो। भगवान दास भेरूमल भोधाणी को अॼुकल्ह जे माइटियूं कंदड़ कान्हे को।
अभन ॾाॾनि जे ज़माने खां असां मिटुनि माइटुनि जो धंधो कंदा आया आहियूं। साईं अचां? हा साईं अचो अचो। साईं राम राम। हा साईं कुर्सी एॾा खणंदा अचिजो। वियो अचे अचो। साईं पहिरियों तो पाओ। हा साईं। ॿुधायो कहिड़ो कमु अथव? साईं ॻाल्हि ईअं आहे न, ताजे बुद्ध त सही। अरे पर तां उन खे तोसां ॿधणो पवंदे पंहिंजो पाण सां। अरे उहो त मूंसां ॿधल ई आहे न। ईअं? हा पोइ ठीकु आहे। चङो पोइ ठीकु आहे। तो सपने में तू ऐं मां फिल्म दिल ॾिजे दिलवारनि जो गानो पिया ॻायूं इन ई बागीचे में, ऐं वरी तू खिली थी। हाँ राम राम सेठ साहब। वरी केरा? अच्छा केरा? साईं भगवान दास भेरूमल बोधाणी। तोखे बोधाणी मां घणो दफ़ा चयो आहे त 1.5-3 लखे वारी माइटियूं मूं वटि न खणी थो कर। उन लाइ अॼु पंहिंजो टाइम बि थो ॾे, मुंहिंजो टाइम बि थो ख़राब करी। पर साईं हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधो मुंहिंजी। छा ॿुधां ॻाल्हि? अरे साईं मां तुंहिंजा घर मूंखे ख़बर आहिनि कहिड़ा खणी ईंदो आहीं। अरे मुंहिंजा भाऊ मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो। चओ। मां हाणे नंढियूं नंढियूं माइटियूं करण छॾे ॾिनियूं त मां नंढियूं नंढियूं माइटियूं करण छॾे ॾिनियूं। साईं मां सिर्फ़ 6 बुढ़ियुनि वारी माइटियूं कंदो आहियां। हा साईं। छा चई? 6 बुढ़ियुनि वारियूं साईं, लखनि में 6 बुढ़ियुनि वारियूं माइटियूं। अच्छा अच्छा पोइ वे हा चओ। साईं उन ॾींहुं अञा पंजवाणी जी धीअ खे मंगायुमि। हाँ अच्छा ॿियो अॻे हफ़्ते ई साईं इहो मटलाणी कान्हे पंहिंजो। हा हा उनजे पुट खे मंगायो त मां। अच्छा दुबईअ जी पार्टी अथव। हाँ हाँ साईं तव्हांजे अमर जे लाइ बि मूंखे हिकिड़ी दुबई पार्टी सम्झ में आई आहे। दुबईअ जी पार्टी? हा साईं। साईं जेतिरो तव्हां मांग में हुआ नी। हा हा जेका मुंहिंजी डिमांड हुई। हा 20 लख साईं काटो फिट करे आयो आहियां। हा साईं 20 लख? याने ॿिनि खे 1 2 3 4 5 6 बुढ़ियूं साईं। माना 20 लख। अरे यार हाणे तव्हां जेॾी महिल बि चओ मां तव्हांखे पार्टीअ सां मिलाए छॾियां। हा साईं। पोइ आटो फिट कराए छॾ भले। बिल्कुलु साईं तव्हां ऑर्डर कयो खाली। पोइ हीअं कर न सुभाणे ॾींहुं हा छंछर जो ॾींहुं आहे। बिल्कुलु भले मीटिंग सेट कराए छॾ। हा साईं 3 स्टार होटल में तव्हां मीटिंग फिक्स थो कराए छॾ। बिल्कुलु सुबुह जो 11 बजे। हा साईं तव्हां छुटल आहियो चओ साईं। ठीकु आहे। कुछ असांखे वधीक देर तो न लगी ना अचण में। हलो हलिया कुमार हेॾा वियो साईं वियो। तव्हां मूंखे हिननि जो नालो अमर ॿुधायो, तव्हां कुमार था चओसि पिया? हा ओ अमर ई आहे पर असां घर में हिनखे कुमार करे चवंदा आहियूं। मां सम्झो किथे तव्हांजो ही ॿियो छोकिरो न। न साईं हे दुबईअ जी पार्टी सेठ दीन दयाल। अरे साईं कहिड़ियूं ॻाल्हियूं था कयो। ॾिसण साईं असल हीरे जी परख असां वटि आहे न। परियां खां ई सुञातो मिस्टर DDM दीन दयाल लालवानी। यस साईं कीअं आहियो? मज़े में आहियो? बिल्कुलु। उते तव्हांजो वापारु धंधो कीअं पियो हले? बिल्कुलु सुठो आहे। इंडियन उते हिकदमि सुखी आहे। नो प्रॉब्लम। अच्छा ही आहे मुंहिंजो छोकिरो अमर। हेलो हाणे तव्हांखे जेको बि कुझु सुवाल वग़ैरह पुछणो हुजे त हिन खां तव्हां यू आस्क भले पुछी सघो था। ठीकु आहे। मिस्टर भगवान दास। हा तव्हां हिननि खे उन सॼी ॾे वठ जे बारे में त
I mean to say, चई छॾियो आहे। Yes, yes. बिल्कुल चई छॾियो साईं, उन जी चिंता ही ना है बिल्कुल। 20 लख। Oh yes, no problem। मुझे लाइ 20 लख काई वॾी ॻाल्हि कोन्हे। मूंखे तव्हांजो छोकिरो पसंदि आयो त थी सघे तो मां 20 जा 40 बि ॾेई छॾां। पसंदि कीअं न ईंदो? No problem। छो न पसंदि ईंदो? यूरोपियन लॻो पिया साईं। त तव्हांखे कोई एतराज़ न हुजे त मां हिन खां कुझु सुवाल पुछी सघां? बिल्कुल हिकु न साईं 100 सुवाल पुछो। Mr. Jagdish Kumar, if you have no objection, I want to some question, Mr. Amar Kumar. Yes, yes, Mr. DDL, you can. Oh. Mr. Amar Kumar, तव्हां पंहिंजी पढ़ाई केसि ताईं कई आहे? 12 दर्जा ऐं 3 कॉलेज। What do you mean by 12 darja? BCom, 12th and BCom. Graduate. Yeah. ग्रेजुएट। Mr. Amar Kumar, तव्हांजो वज़न घणो थींदो? 35 किलो। वधी वेंदो साईं, वधी वेंदो। तव्हां सिर्फ़ु हा कयो। साईं वधी वेंदो 35 किलो, चिंता न कयो। ओहो, वधी वेंदो। या। तव्हांजी हाइट घणी थींदी? 4.5 इंच। 4.5 इंच किथां आहे? 4 फुट 4.5 इंच। ओ 2 मिंट लाइ त मां ॾकी वियुसि त हे ॼामड़ो हिते। शादी खां पोइ लंबो थी वेंदो, वधी वेंदो। तव्हां ख़ाली हा कयो। बेवकूफ़, कम बिगाड़ न, सौदो ठहण ते हासिल। तूं मुस्कुराए बेवकूफ़, ॾंड बंद कढ। 20 लख मिलंदा। माणे खे बि सोन वग़ैरह हीरा मोती ॾींदो। जवारनि जो वापारी आहे, सम्झे? साईं तव्हां चिंता ई न कयो, वधी वेंदो साईं। मिस्टर अमर कुमार, तव्हां पीउ जो बिज़नेस संभालींदा आहियो या सिर्फ़ घुमण पिनण में ई टाइम विञाईंदा आहियो? अञा त घुमा फिरा थो। संभाले वेंदो। तव्हां हा कयो। ओके। त मिस्टर जगदीश कुमार, इएं सम्झो त मूंखे तव्हांजो छोकिरो पसंदि आहे। अरे साईं पोइ त असां मुंहुं मिठो बि करे वठंदासीं। पोदानी थम्सअप बाबा, थम्सअप अचो साईं मुंहुं मिठो कर, अचो। हा साईं वाधायूं जो लख लख। अचो मिस्टर डीडीएल। अरे छोरा खिल त सही। अरे हा थी विया 20 लख मिलंदा हाणे। खणो मुंहुं मिठो कयो। चीयर्स। साईं मूंखे अलाए छो तव्हांजो चहिरो ॾिठल पियो थो लॻे। अरे साईं अरे दानी पुरुष साईं, अखबारुनि में टीवियुनि में वॾा पोस्टर साईं जा छपजंदा आहिनि साईं। उहो जेको गोदाणी थो चए उहो। अच्छा मां जा बि शिकिल थोरी ॾिठल थी लॻे पई। साईं हिननि जा वॾा कम आहिनि। अरे खिल सुहिणा खिल। साईं पोइ भला ॾे वठ में ख़र्च वग़ैरह जो। साईं ॾिसो नी, मां दुबईअ खां सिर्फ़ हीरा जवाहरात ई खणी आयो आहियां। अच्छा इंडियन करेंसी त मां आंदी कोन्हे। ओहो त पोदाणी हीअं कयो नी जी, मां हिननि खे 20 लखनि जे बदिरां 30 लखनि जी ज्वेलरी थो ॾियां। मंज़ूर साईं बिल्कुलु पर साईं हिकिड़ी तकलीफ़ तव्हांखे करणी पए। वरी कहिड़ी तकलीफ़ साईं? जेके 10 लख मां तव्हांखे एक्स्ट्रा थो ॾियां न, हाल जो ख़र्च, पार्टीअ जो ख़र्च, रिसेप्शन जो ख़र्च ऐं हितां इंडियन ख़र्च सभु तव्हांखे संभालणो पवंदो। मंज़ूर आहे साईं, मंज़ूर आहे। भली असां दुबईअ में रहंदा आहियूं पर संस्कार त इंडियन आहिनि न। अच्छा सभ्यता हिंदुस्तान जी आहे। हा, त मां चाहींदुमि त छोकिरी मुंहुं ढके करे शादी करे त वधीक सॼी ढके करे असांखे कोई ऑब्जेक्शन कान्हे। मुंहुं ई ढकणो आहे न। क़बूल आहे, क़बूल साईं, साईं बिल्कुलु। त पोइ हीअं कयो नी, हाली हाल आहे उथी बि पुट। उथी बि हा साईं। हीअ मां हीरनि जी मुंडी पंहिंजे तरफ़ों हिनखे पायां। खिल सेणा खिल। पर शादी जल्दी थी वञे त सुठो, छो जो मुंहिंजी वीज़ा में सिर्फ़ 1 ॾींहुं पियो आहे। अरे साईं तव्हां चिंता ई न कयो।
अरे आतवार ॾींहुं सुभाणे था रखूं न सभु अॼुकल्ह रेडीमेड शयूं मिलनि पियूं थियूं न हाल वग़ैरह जो बंदोबस्त अरे सभु थी वेंदो साईं पैसे सां छा नथो थिए त पोइ अचो पायूं बाकुर आयो हाँ वो वेणो ही है सिस्टर डॉक्टर साहब आए हाँ अभी वो पेशेंट बैठे हैं सही नालो घुमणमल घुमणमल हाँ साईं किथे रहंदा आहियो दादा रहंदो आहे रेलवे पट्टो आहे न भाऊ हाँ उन पासे में तो मुफतपुरा उते रहंदो आहियां तकलीफ़ छा थो दादा तो वियां ॾिसां सिज खे त ॾिसी नथो सघां अच्छा ॿियो ऐं वरी खणी जे रुआं त अखियुनि मां पाणी कोन थो बीहे साईं पाणी कोन थो बीहे डॉक्टर साहब ये गोरी किथां मिलंदी गोरी ॿाहिरि मेडिकल स्टोर तां मिलंदव ओ मेडिकल तां अच्छा भला हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधायो ये देसी आहे की न विलायती गोरियूं त विलायती हूंदी आहे न देसी किथे रहंदी आहे हाणे विलायती पोइ डॉक्टर साहब मां ग़रीब माण्हू मां विलायत पते ते किथे पहुचंदमि गोरी वठण विलायत वञण जी ज़रूरत कहिड़ी अथव हिते ॿाहिरि मेडिकल ते मिली वेंदव न स्टोर ते ई ॿाहिरि मिली वेंदव अच्छा ॿाहिरां मिली वेंदी डॉक्टर साहब हा हिकिड़ी ॻाल्हि चवां चओ न दादा हे मेडिकल जे दुकान जी झंझट में मूंखे छो था विझो त पोइ दवाऊं त वठणी पवंदी न दादा हिकिड़ो कमु कयो न हा चओ तव्हां पाण वटां ई ॾेई छॾियो बाबा साईं असां ॻाल्हि कोन कंदुसि हा तव्हां हाणे चिंता ई न कयो कंहिंसां बि न ॿुधाईंदुसि कंहिंखे ॻाल्हि न कंदुसि त मूंखे डॉक्टर गोरियूं ॾिनियूं आहिनि वो साईं साईं रिक्शा लाइ त वरी भाड़ो बि त खपंदो भाड़ो खपेव चओ न हेॾी देरि खां एतिरो मथो खाओ हे वठो 10 रुपया चङो हलो वञो हाणे हे वठो दवाऊं साईं हिकिड़ी ॻाल्हि चवां हा चओ चओ साईं हे 10 रुपया त वञण जा थींदा आहिनि हा दादा वरी चओ था 15 ॾींहं खां पोइ अचिणो आहे तव्हां पाण सम्झो आहियो वरी तव्हांखे बि सम्झाइणो पवंदो छा त अचण लाइ बि त साईं भाड़ो खपे न अचण जा बि वञण जा बि अहिड़ा पेशेंट आया त पोइ किथे हॉस्पिटल हलंदी ऐं किथे विया डॉक्टर खाईंदा रहो छा थियो तव्हांजी अखियुनि खे ॿियो दादा ॿियो अखियुनि खे डॉक्टर साहब कुझु न थियो आहे मां अॼु वरी अलाए तव्हांजो पर मां तव्हांखे अॼु स्पेशल इन्विटेशन ॾियण आयो आहियां साईं मुंहिंजे बबूअ जी शादी आहे मंगायो करे शादी करे न कयो साईं ॻाल्हि ई न पुछो अरे असुल छा ॿुधायांव अहिड़ी सणबी पार्टी मिली आहे अहिड़ी सणबी मिली आहे जो साईं 20 आङुरियूं घीअ में ख़बर अथव किथां जी पार्टी आहे डॉक्टर साहब दुबई जी पार्टी आहे हीरनि जवाहरनि जो वापारी आहे मुंहिंजा वया लाडा चल राजमणी दे मुंहिंजा वया लाडा चल राजमणी दे चल राजमणी दे गाड़ी कुआरे आणी दे चल राजमणी दे गाड़ी कुआरे आणी दे चल राजमणी दे सुणी कुआरे आणी दे चल राजमणी दे सुणी कुआरे आणी दे इधर पुट तो बड़ाई बाबू ₹15 30 रुपया 30 रुपया 20 रुपया 2 कंगन के 20 रुपया 7 26 रुपया
15 रुपए। 12 रुपए। ये सब माल तो 200 रुपए का भी नहीं है। बाबा मारवाड़ी, अरे बाबा मारवाड़ी, ये तुमने बराबर चेक किया है नहीं? अरे 20 लाख का 200 रुपया भी रविवारी में नहीं मिलेगा। अरे ऐसा होगा तो मैं तो बर्बाद हो जाऊंगा। नहीं बाबा, जगदीश कुमार कहाँ जाएगा? आपका चश्मे का नंबर तो ठीक है ना बाबा? चश्मे का नंबर तो ठीक है, हमारे बाप दादा का काम काज है, हमने बोल दिया मानी 16 आना ठीक है। ये बाबा ये लख 200 रुपया भी ना मिलता। अरे बाबा माता जगदीश कुमार लुट जी में बर्बाद थी फिर बाबा बच तू बाबा बच मले अरे जय राम रैया बाबा जादी न बजो बाबा तो बर्बाद थी फिर। अरे मरे चोरा तो मुझे बर्बाद करे चलो काले में। अरे कुआर बाहर जो माता लुट जी में बर्बाद थी फिर। अरे सब माल नकली मिलियो नहीं। अरे असांखे कुमार जो अमर जो ठगी करे वियो आहे। हे सब नकली आहे? हाणे ई मां सोनारे खे घुरायो, मारवाड़ी न आहे जेको। अरे सब ये बिलोड़ी कांच था ॾिठई हिकु शइ, चई हिनजा 15 रुपया, हुनजा 20 रुपया, हिनजा 30 रुपया। अरे कुल मिलाए करे 200 जी ॻाल्हि जी पहुती आहे। अरे ॿुधी कोन थो तूं? ॿाहिरि अच ऐं कुंवार खे वठंदो अच। छा थियो डैडी, छा थियो? छा थियो? अरे मूंखे इहा शादी क़बूल न आहे। हींअर भले उबता फेरा पायो या कुझु बि कयो, मूंखे इहा शादी हर किस क़बूल न आहे। अरे छा थियो? अरे थियो वरी छा? अञा हाणे पुछी थो थियो वरी छा? अरे बेवकूफ़, ही सभु माल नकली निकितो आहे। तुंहिंजो सहुरो ठगी करे वियो आहे दीन दयाल लालवानी। नकली आहे? हा। या तो मूंखे पहिरियों ई ख़बर हुई। हाँ? तोखे ये सब खबर हुई? अरे तोखे इहा सभु ख़बर हुई? ऐं पोइ बि? माना हिन जो मतिलबु त इहो थियो न त घर का पहिरीं लंका ठाहे। हिनखे तूं बैग खणी करे छॾे ॾीस पंहिंजे घर। मूंखे इहा शादी कदाचित मंज़ूर न आहे। ॿुधी कोन थो? हीअं न थींदो डैडी, हीअं न थींदो डैडी। मम्मी तोखे ख़बर आहे मां कोमल सां दिलो जान सां प्यार कंदो आहियां ऐं उन ॾींहुं डैडी थधाराम खे चए पियो त जेकॾहिं न मुंहिंजो पुटु लव मैरिज करे अचे त हुनखे 6 ई गोलियूं पेट में हणी छॾिया। हाणे तूं ई ॿुधाए, मां तव्हांखे ॿुधायां हा की न ॿुधायां हा? पर तूं कोमल सां कॾहिं प्यार कंदो आहीं? तो कॾहिं मूंखे त प्यार कोन कई आहे। मां तुंहिंजी शादी कराया हा। ओहो मम्मी, तूं सम्झंदी ई कोन न। मम्मी, मां नंढपण खां पंहिंजी माउ खे न ॾिठो हो ऐं तां में मूंखे साक्षात पंहिंजी माउ जो रूप नज़र आयो। मुंहिंजा अरमान हुया त मां पंहिंजी ससु खे एतिरो न प्यार ॾींदसि, एतिरो न प्यार ॾींदसि जेको मां पंहिंजी माउ खे न ॾेई सघियसि। मां पई चाहियां त मुंहिंजी ससु मुंहिंजी माउ वांगुरु हूंदी ऐं बसि इन करे बेटा हाणे चओ। उनखे माफ़ बि खणी कयो। मां हिननि ॿिन्ही खे माफ़ कयां, पर मूंखे सभ खां पहिरीं इहा ॻाल्हि ख़बर पवणु खपे त ही सॼो चक्रव्यूह केरु रचियो? मां त ॿुधायां जगदीश कुमार। अरे भगवान दास तूं? हा, मां भगवान दास। याद अथई तो हिकिड़े ॾींहुं मूंखे मुंहिंजे चेहरे खे मनोज चयो? यस। ऐं धिका ॾेई करे मूंखे तो पंहिंजे घर खां ॿाहिरि कढियो। उहा ई बदिले जी भावना ऐं हिन जो प्यार ॿिन्ही मूंखे मजबूर कयो ऐं इन करे असां हिकिड़े ॾींहुं प्लान ठाहियोसीं। हे ॾिसो, कोई माण्हू नज़र अचेव तो पखी भी काने को। साईं भेणा मूंखे ते छाजे करे घुरायो अथव? सुख त आहे नी? अरे सुख आ साईं, सुख चवंदा कोननि त भितनि खे भी कन थींदा आहिनि। ॾिसो काई भित आहे, कोई कन आहे, प्लानिंग लाइ त जॻह ही मस्त आहे। पाण हिकिड़ो प्लान था ठाहियूं। हा
तव्हां मुंहिंजे सेठ वटि अचो। हाँ ऐं उनखे चओसि दुबईअ मां हिकिड़ी पार्टी आई आहे। अच्छा हीरनि जवाहरनि जो कमु अथसि। अच्छा हीरनि जवाहरनि जे नाले ते खंघी अची वई बाबा। शांति कर शांति। पोइ तव्हां चइजोसि तव्हांजे पुट लाइ हू माइटी करण लाइ तयारु आहे। अच्छा ॾेती लेतीअ में 20 लख ॾींदो। मुंहिंजो सेठ कंजूस मकी चूस कड़पील तिरकी पवंदो केले जी खल वांगुरु 20 लखे जे पोयां। त हीअं था कयूं, आतवार मंडीअ में था हलूं। उते जेका झूनी पुराणी ज्वेलरी मिलंदी आहे न सस्ते अघ में तौर ते डुप्लीकेट, उनखे पॉलिश कराए बॉक्स में विझी करे ॾींदासीं। जॾहिं ॾिसंदो तॾहिं रुअंदो। ओ नो, इनजो मतलब इहो त असांजो गीदड़ में तव्हां सां प्लान में शामिल हो। गीदड़ बिल्कुल मां हिननि जे प्लान में शामिल हुयुसि। छाहे साईं, हिकिड़ी ॻाल्हि चवां, दिलि में त न कंदव न? ॾिसो, मां तव्हां खां हरिद्वार वञण जी मोकल ज़रूर वठी वियोसि, पर हरिद्वार वञी छा कयां? हर की पौड़ीअ ते ॿेड़ी तारियां हा न, मंदर में वञी प्रार्थना कयां हा, या नदीअ में 7 टुबकियूं लॻाए पंहिंजो जन्म सफलो कयां हा। पर साईं, ॿिनि आत्माउनि खे मिलाइण सभ खां वॾे में वॾो पुण्य आहे। हरिद्वार छा पर सभु तीर्थ हिन में समायल आहिनि साईं। मां अमर ऐं कोमल खे मिलायो आहे, वॾे में वॾो पुण्य खटियो आहे साईं। हाणे तव्हां बि पंहिंजो आशीर्वाद ॾेई करे तव्हां बि पुण्य खटो। लाख जी जान नत जा पाप है। हाणे ठहियो कयो ठहियो, जेकी थी वियो सो थी वियो। हाणे मन खे थोरो थधो कयो। अरे गीत न वञ अंदरां मिठाईअ जो बाक्स त खणी अच ऐं सभिनी जो मुंहुं मिठो कराए। डैडी, मूंखे माफ़ कयो ऐं गुस्सो थुके छॾियो, प्लीज़ प्लीज़। हाणे माफ़ बि कयोसीं ना, गुस्से खे छॾियो भला। चङो हाणे विझो त सही वाट में। न, मां माफ़ो खाईंदुसि। हिननि ॿिन्ही खे मां हिकिड़े शर्त ते माफ़ करे सघां थो। कहिड़े? मां तोखे हिकिड़े ई शर्त ते माफ़ करे सघां थो। हिकु छा 100 शर्त चओ, मूंखे सभु क़बूल है। हाँ, मूंखे शादीअ जे तुंहिंजे पहिरें साल ई फोटो खपे। फोटो? हाँ, वो फोटो ही खपे मूंखे। फोटो न अचे त? न, मूंखे फोटो ही खपे। ऐं ॿुध, तो जेकी ॾेती लेतीअ में मूंखे नकली माल वठी ॾिनो न, मां पंहिंजे पोटे जे शादीअ में तुंहिंजो माल वसूल कंदुसि। कोमल बेटा, इहो मां खाने दे, मां पाण ई पंहिंजो मुंहुं मिठो कंदुसि। हाणे त खिल सुहिणा खिल। कीअं साईं भगवान दादा? कीअं गीदड़? भगवान दादा में बे बोलणो वेंदो कि न? बे भला ईंदी?